कैली है। जी नमस्ते, प्रणाम। हम आप सबके छोटा भाई नन्ना मुन्ना, सिंगर विकास दीवाना, और बहुत जल्द आ रहा बा आप सबके बीच एक छोटा सा छठ सॉन्ग आ रहा बा। जे हमार राइटर रहल रंजन आर्यन, कौना भाव में कैसे लिखले बा, तो बहुत अच्छा कवि लिखले बा। कौना भाव में कैसे लिखता सुनी गाना के माध्यम रहल। हाँ ला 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 असैया दौड़ा लेके गिरल बा, देवरा पबजी में भीरल बा। हम बड़ी मेहनत से डाला सजवनी रे, हम बड़ी मेहनत से डाला सजवनी रे। असैया डाला लेके गिरल बा, असैया दौड़ा लेके गिरल बा, देवरा पबजी में भीरल बा। बहुत जल्द आ रहा बा आप सबके बीच, सुनी प्यारा से बात दी। जी प्रणाम।